कि सैया जी ढेर दिन बाद बाहर से कमा के आइल बड़े। अच्छा भोजपुरी सबका समझ में आवे ना? पक्का ना? हाँ तब ठीक बा। ढेर दिन बाद कमा के आइल बड़े। अब भाई आजकल का महंगाई भी बहुत ज्यादा बा। अगर घर में 4 जने बा तो 4 जने का मोबाइल ही रिचार्ज करे में कम से कम 1500 रुपया लग जाता हर महीने। लेकिन अपना पत्नी के सोचले बड़े कि नहीं एगो नथिया गढ़ा के दी चाहे उधारे खरीदी, उधार खरीद ले। लेकिन जहाँ से ले ले बाड़ा जब जब उनकर धर्म पत्नी मंझौल बाजार से गुजरत है तब तब वो सोनार कहा था का हो भौजी का हाल चाल बा। और समझ जाता रही कि काहे बदे पीछे पड़ल बा। कैसे कहता रही
अच्छा